तो और मन कैसन है, मोय सजे तो सब भले है और स्वागत है एखन हमनी के दिसंबर ठंडा ठंडा सीजन में। तो और मन के एक मैं अनुरोध करे चाहत ही कि सबे स्वेटर मन लगा बहु, ठंडा दिन लगे बीमार आजार हो जाए होले की हुई हाँ। तो सबे स्वेटर टोपी सबे लगाबा, केने कि एखन आजकल बतर बेया धूप जी अलप दिखाई देबो, थोड़ा धूप एकदम बहुत डाउन धूप देते, एकदम जोर से धूपे ही नहीं देते। तो मोके तो एकदम एखन एखन मोर स्वेटर खोल हो, एखन प्राय 12:30 मन हो गए, मोर ठंडा एखन भागले, इतना ठंडा लगते रे मोके। तो संगती मन गोइराम मन कैसे ना है और सबे भाले थकबा, टोपी सुपी लगाई के थकबा, केने कि थोड़ा थोड़ा में आजकल बीमारटा लागेल, थोड़ा में बीमारटा लागेल। तो सबे टोपी सुपी एकदम जूता मोजा एकदम पारले लम्पेन शर्ट लगाई के रखबा हो। और एकटा मैं विशेष मैं हेल्प खोजात हो और मोर फेसबुक के जितना निकी भी फ्रेंड मन हैं, फॉलोअर्स मन हैं, तो मोके एकटा उपाय देवा बोल के मैं तो के अनुरोध करत ही कि मोर फेसबुक पेज में रिस्ट्रिक्ट लाग जाए। तो क्यों यदि अगर फेसबुक फॉलोअर मन आहा उमन भी जे फेसबुक पेज के चलाया है तो मोके सोल्यूशन टा बताओ बोल के मैं आशा करत हो, केने कि बहुत दिक्कत में है, इतना कष्ट कर के फॉलोअर्स बढ़ है और एखन यदि वो फॉलोअर्स वो पेज में यदि रिस्ट्रिक्ट लाग जाए होले तो कैसन हुई यार, मेहनत के फल और भालो नहीं लागत है, मनटा कितना दिन से अलग दुख दुख में दुख दुख से आही और की करबो की नहीं, माने कोनो सोल्यूशने नाय पाथी रकम लाग जाते। और हजड़ुंग भाजड़ुंग यूट्यूब में वीडियो मन देखा थी सोल्यूशन वीडियो, तो बोलत है कि वीडियो गिला के डिलीट कर और काफ़ी लाइव आ बोले तो केटा मन लाइव आए रही, तो लाइव आए रही होले भी फिर भी माने नहीं होते और लाइव में साउंड नहीं निकले है, कि कौन साउंड होलल कि कौन बनाए होलल। तो कोनो सोल्यूशन यदि बता तोदेर जगह आहे सोल्यूशनटा होले मोके सोल्यूशनटा बताबा और मैं ओ तोदेर प्यार और सपोर्ट केर यदि तोदेर प्यार और सपोर्ट करबा होले तो सोल्यूशनटा बताबा और आगे दिखे काफ़ी मजा मजा वीडियो इला अनबो बोल के मैं तोदेर के जाना थी। और कितना भी मोर फेसबुक के जितना निके फ्रेंड मन है, फॉलोअर्स मन है, ये वीडियो के देखबा बोल के आशा करत ही और सोल्यूशनटा बताबा बोल के मैं आशा करत ही। और ये वीडियो के मैं अपलोड करबो पीछे सांझे, आज ही अपलोड करबो केने कि बहुत जल्दी में आही और मोके सोल्यूशनटा जल्दी लगी। तो फेसबुक मोर आरेक बार मैं बोल देती मोर फेसबुक पेज में नी तो सब कम्प्लीट हो जाए, किंतु मोर एखन माने फेसबुक पेज में रिस्ट्रिक्ट लग जाए। तो ओटा के सोल्यूशन मैं की करबो की नहीं हो जाए, और मन यदि और सोल्यूशन यदि बता जानाल बा बताए पारबा तो ओदेर में यदि ऐसा प्रॉब्लम आले है होले मोके बतावा बोल के मैं आशा करत ही। और ई भाई के फेसबुक पेज के यदि अगर के भी फॉलो नहीं कर है होले फॉलो करबा बोल के आशा करत ही। धन्यवाद, जोहार।